जय जगन्नाथ सांग मैंने आशा करुँची भगवान अपार करुणार आपण मैंने भलरे थे एवं सुखमय जीवन अतिवाहित करुवे। आज आम दशम श्रेणीर ओडिया व्याकरणर णत्वविधि सत्वविधि को आलोचना करवा। गत भिडियो मानकर आम अलरेडी दीटा आलोचना कर सारी। आज आम तृतीय धाड़ी थिबा केतोटी नियम को आलोचना करवा पिला माने। ताहले डेरी न करी भिडियो को आगे नवा। आमर शब्द रूप अच्छी वर्ण रूप अच्छी एवं अणर अवस्थान विषय से देइछि। यथा प्राण प्राण को आम जदि संधि विच्छेद कले कौन हम पिला माने प हलंत र हलंत आ न हलंत अ ये है प्राण। प्रा समान आम कहीपर प हलंत युक्त र हलंत युक्त आ ये होगला प्रा। अण पाई आम कौन करिपरिबा ना न हलंत युक्त अ समान है अण बोलिक आम कहीपर पिला माने। ठीक अच्छे। ताहले एटारे जदि आम देखा अणर व्यवस्थान केमती होइछि ना स्वरवर्ण आ परे न अच्छे आम पढ़ा। फास्ट एग्जाम्पल को टी आम एनालिसिस करवा तापर आम जापर। दारुण द हलंत आ र हलंत उ न हलंत अ स्वरवर्ण उ परे न अच्छी। फास्ट स्वरवर्ण आ थिला तापरे न अच्छी। द्वितीय स्वरवर्ण उ परे न अच्छी। मार्गण म हलंत आ र हलंत ग हलंत अ न हलंत अ क वर्ग परे ग हलंत परे न अच्छी। क वर्ग ग हलंत परे न अच्छी। दर्पण द हलंत अ र हलंत प हलंत अ न हलंत अ ये गला दर्पण। प वर्ग प हलंत परे न अच्छी। आम वर्ग भी कौन केतोटी अच्छी वर्ग आम बुझीजा पिला माने। रुक्मिणी र हलंत उ क हलंत म हलंत इ न हलंत दीर्घ इ प वर्ग म परे न अच्छी। प्रयाण प हलंत र हलंत अ य हलंत आ न हलंत अ प वर्ग परे न अच्छी। म्रियमाण म हलंत र हलंत इ य अ म हलंत आ न हलंत अ म्रियमाण प वर्ग म हलंत परे न अच्छी। रावण र हलंत आ ब हलंत अ न हलंत अ एठारे प वर्ग म हलंत परे न अच्छी। रावण र हलंत आ ब हलंत अ न हलंत अ रावणर वर्ण रूप एटा अंतस्थ व परे न अच्छी। अपराह्न अ प हलंत अ र हलंत आ ह हलंत न हलंत अ ह हलंत परे न अच्छी। एठारे जेतेटा भी आम एग्जाम्पल को देखिले पिला माने सबुरे कौन होइछि ना केतेटा स्वरवर्ण अच्छी केतेटा वर्ग रूप अच्छी एवं अंतस्थ व अच्छी एवं ह परे न र व्यवहार होइछि। ताहले आम जानीगले किछिटा गोटे मोटामोटी भाव में कौन ना जदि स्वरवर्ण आ परे न थिबो ताहले कौन हबो अण होइजिवो। क वर्ग पर जदि न थिबो ताहले अण हबो। प वर्ग परे न थिले अण हबो। अर्थात आमर वर्ग केतरा अच्छी पिला माने मुख्यतः आम पांचटा कही थाउ क च ट त एवं प। क ख ग घ ङ च छ ज झ ञ एटा माने हला कौन पिला माने ना वर्ग रूप पांच पांचटा को नहीं कि गुटे गुटे कौन होइछि वर्ग अच्छी। क च ट त प परे प फ ब भ म एमती पांच पांचटा अच्छी पिला माने टिके तमे देखीदेव नहले आम एक भिडियो माध्यम जानीजा पिला माने। ताइले एठारे देखिबा जे तृतीय धाड़ीर पूर्व नियम न थाई मध्य न र देख अण होई पारिछि। प्रत्येक शब्द रे कौन अच्छी रु र स भितरु कौन सी गोटे वर्ण अच्छी मात्र ठीक तापर कौन होइछि अण नाही। आम जदि देखिबा प्रत्येक रु र स भितरु कौन होइछि गोटे वर्ण अच्छी किंतु तार अण होई नाही। केउठारे स्वरवर्ण प्राण दारुण जेमती कि आ एवं उ अच्छी। केउठारे क वर्ग जेमती कि मार्गण अच्छी। केउठारे प वर्ग दर्पण एवं रुक्मिणी अच्छी। केउठारे य प्रयाण म्रियमाण अच्छी। केउठारे अंतस्थ जोटा आमर एवं केउठी ह अपराह्न अच्छी पिला माने।
ଏମିତି ବ୍ୟବଧାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ନର କ'ଣ ହୋଇପାରିବ ଅଣ ହୋଇପାରିବ ଯଦି ଶବ୍ଦରେ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଆ ଥିବ ଉ ଥିବ କ ବର୍ଗ ପ ବର୍ଗ କିମ୍ବା ଅନ୍ତସ୍ଥ ୱ ହ ଥିବ ତାହେଲେ ନ ସ୍ଥାନରେ କ'ଣ ହୋଇପାରିବ ପିଲାମାନେ ନା ଅଣ ହୋଇପାରିବ। ନିୟମ ଅଛି ତା ପାଇଁ। ଯଦି ଆମେ ଏହି ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକରୁ ଦେଖିବା ତାହେଲେ ରୁ ର ସ ପରେ ଠିକ୍ ନଥିଲେ କିମ୍ବା ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ କ ବର୍ଗ କ ଖ ଗ ଘ ମ ପ ବର୍ଗ ପ ଫ ବ ଭ ମ ଜ ୟ ୱ ହ ପରେ ନଥିଲେ ଅଣ ହେବ ପିଲାମାନେ। ତୁମକୁ ତ ମୁଁ ଅଲରେଡ଼ି ବର୍ଗ ବିଷୟରେ କହିସାରିଛି ଏବଂ ଏଥିମଧ୍ୟରୁ ଏକ କିମ୍ବା ଏକାଧିକ ବର୍ଣ୍ଣର ବ୍ୟବଧାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ନର କ'ଣ ହେବ ନା ଅଣ ହେବ। ଠିକ୍ ଅଛି ପିଲାମାନେ। ରୁ ରସ ପରେ ଅନ୍ୟ ବର୍ଣ୍ଣର ବ୍ୟବଧାନ ଥିଲେ ନ ଅଣ ହୁଏ ନାହିଁ। ଯେମିତିକି ରଚନା ମାର୍ଜନା ବର୍ଣ୍ଣନା କୀର୍ତ୍ତନ ନର୍ତ୍ତନ ଅର୍ଜୁନ ମୂର୍ଚ୍ଛନା ଇତ୍ୟାଦି ପିଲାମାନେ। ରଚନାକୁ ଆମେ ଯଦି ତାର ବର୍ଣ୍ଣ ରୂପ ଦେଖିବା କ'ଣ ହେବ ନା ର ହଲନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଯୁକ୍ତ ଚ ହଲନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଯୁକ୍ତ ନ ହଲନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ। ଇଏ ହେଲା ତାର ବର୍ଣ୍ଣ ରୂପ। ଚ ବ୍ୟବଧାନ ହେତୁ ଅର୍ଥାତ୍ ନ ପୂର୍ବରୁ ଚ ରହିଥିବାରୁ ନଟା ଅଣ ହେଲା ନାହିଁ। ଠିକ୍ ସେମିତି ଆମର ଗୋଟେ କଣ୍ଡିସନ୍ ଦେଇଛି ଅ ଆ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘ ଏ ଓଇ ଆଦି ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ପରେ ନ ଅଣ ହେବ ନାହିଁ। ଏବଂ ନେକ୍ସଟକୁ ଯିବା। ଯଦି ରୁ ରସ ପରେ ନଥିଲେ ଅଣ ହେବ। କ ବର୍ଗ ପ ବର୍ଗ ଜ ବର୍ଗ ୟ ବର୍ଗ ଅନ୍ତସ୍ଥ ୱ ହ ଅନୁସାର ବ୍ୟବଧାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ନର କ'ଣ ହେବ ଅଣ ହେବ। ଏବଂ ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ନ ଏବଂ ଅଣର ବ୍ୟବହାର ସବୁବେଳେ ନିୟମ ଅନୁସାରେ ହୋଇନଥାଏ ପିଲାମାନେ। କେତେଟା ସମୟରେ ନିୟମର ଉଲ୍ଲଙ୍ଘନ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ କେତେକ ସ୍ଥଳରେ ଏହି ନିୟମର ଉଲ୍ଲଙ୍ଘନ ଦେଖାଯାଏ ଏବଂ ଏହି ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରାଯାଇଥାଏ। ତ ଏଇ ଯେଉଁ ନିୟମର କେତେଟା ଉଲ୍ଲଙ୍ଘନ ହୋଇଗଲା ତାହାକୁ ଆମେ ଦେଖିବା। ଅଣା ଚାଣକ୍ୟ ବାଣୀ ଅଣାକାର ଚାହାଣୀ ବୀଣା ଆଣ ଜଣାଣ ବେଣୀ କଣା ଟାଣ ବେଣୁ କଣିକା ନିଶାଣ ମଣି କାଣି ପାଣି ମଣିମା ଖୁଣ ଫେଡ଼ାଣ ମଣିଷ ଗଣନା ବଣ ମଶାଣି ଗୁଣନ ବାଣ ହଇରାଣ। ଉପରଲିଖିତ ଶବ୍ଦଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଦେଖିବା ଅଣ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ରହିଅଛି। ତେଣୁ ପଦ ମଧ୍ୟରେ ନ ସ୍ଥାନରେ ଅଣ ହେବାକୁ କ'ଣ କୁହାଯାଇଥାଏ ପିଲାମାନେ ନା ଣତ୍ଵ ବିଧି ବୋଲିକରି କୁହାଯାଇଥାଏ। ଏବଂ ରୁ ରସ ପରେ ନଥିଲେ ଅଣ ହୁଏ ଏବଂ କ ବର୍ଗ ପ ବର୍ଗ ଜ ୟ ୱ ହ ବ୍ୟବଧାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ନର ଅଣ ହୋଇଥାଏ। ତ ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଆମେ ଜାଣିଗଲେ ପିଲାମାନେ ରୁ ରସ ପରେ ନଥିଲେ କ'ଣ ହେବ ଅଣ ହେବ। କ ପ ଜ ୟ ୱ ହ ବ୍ୟବଧାନ ମଧ୍ୟ ଥିଲେ ତାପରେ ଯଦି ନ ଲାଗିଥିବ ହେଲେ କ'ଣ ହେବ ନଟା ଅଣ ହେବ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ପିଲାମାନେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଟୁ ଅଲ୍। ପୁଣି ଆମେ ଓଡ଼ିଆ ଗ୍ରାମାରକୁ ଦେଖିବା ଅନ୍ୟ ଏକ ଭିଡ଼ିଓରେ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଟୁ ଅଲ୍।